सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बंगाल में अब भाजपा में मचल है भगदड़। 300 भाजपा कार्यकर्ता टीएमसी में होलन शामिल। गंगा जल से कैल गेल उ सभे के शुद्धिकरण। जम्मू कश्मीर के नेता सभे के साथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 24 तारीख के करतन बातचीत। विधानसभा चुनाव करावे पर हो सके है विचार। बिहार में अक्टूबर नवंबर महीना में संभावित होवे वाला पंचायत चुनाव लड़े वालन लेल कोरोना के टीका जरूरी कैल जा सके है। 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 60,753 तक पहुंच गलक। पिछलका 24 घंटा में 1,647 आदमी के मौत के भी खबर है। अपन राज्य बिहार में पिछलका 24 घंटा में 349 गो संक्रमित भेटैलन है त 7 आदमी के मौत के खबर है। एम्स के निदेशक डॉक्टर रणदीप गुलेरिया चेतौलन है कि जौन आदमी न चेतलन तब 6 से 8 हफ्ता में लौट सके है कोरोना के तीसरा का दौर। 6 महीना में 6 करोड़ के टीका लगावे के महाअभियान बिहार में कल से शुरू कैल जाए। सीबीएसई ई बच्छर न जारी करत 10वीं और 12वीं के टॉपर लिस्ट। बिहार में इंटर में 85.53% और मैट्रिक में 85.5% छात्र होलन पास। आसाम और उत्तर प्रदेश में 2 गो से बेसी लइकन होवे पर योजना के लाभ न भेटा सका है। गया कोडरमा रेल खंड स्थित बसकटवा नाथगंज स्टेशन के बीच नई दिल्ली रांची राजधानी एक्सप्रेस दुर्घटनाग्रस्त होते होते बचल। इंजन पर गिरल पहाड़ से भारी चट्टान। जून महीना में बिहार में होल सामान्य से 150% बेसी बारिश। सभे नदी के जलस्तर बढ़ल। बिहार के 18 गो जिला में पेट्रोल के दाम 100 रुपया से ऊपरे पहुंच गया। कट्टरपंथी इब्राहिम रईसी बनलन ईरान के राष्ट्रपति। वो उदारवादी उम्मीदवार अब्दुल नासिर हेमाती के बड़गर अंतर से हरौलन। म्यांमार में तख्ता पलट के खिलाफ यूएनओ में प्रस्ताव पारित। 1 अरब आदमी के टीका देवे के करीब पहुंचल चीन। नेपाल में बाढ़ और भूस्खलन से भारी तबाही। 16 आदमी के मौत के खबर है त 22 आदमी अबले लापता हथन। तुर्की दुनिया भर में शरणार्थी सभे के शरण देवे में सबला अगाड़ी है। राहुल गांधी के जन्मदिन पर गया रेड क्रॉस भवन में युवा कांग्रेस के कार्यकर्ता कैलन रक्तदान। फल्गु नदी के दोनों कोर लबालब भरल है। नदी में 1.72 मीटर पानी बह रहा है। गया जिला में 21 और 22 जून के कोरोना वैक्सीन ले मेगा कैंप लगावल जाए। 30,000 वैक्सीनेशन के है लक्ष्य। गया नगर निगम में 1,500 से बेसी शहरी भूमिहीन के देल जा सके है पोर्टेबल आवास। गुलनार निःशुल्क महिला सिलाई सेंटर के प्रेरणा स्रोत माता चंपा देवी के चौथी पुण्यतिथि मनावल गेल। और अब कुछ खेल समाचार। टेस्ट चैंपियनशिप में भारत 3 विकेट पर बनौलक 146 रन। उन्हें भारत और इंग्लैंड के बीच खेले जाए वाला टेस्ट मैच ड्रा हो गया। भारत के तरफ से स्नेहा राणा और तानिया भाटिया 9वां विकेट लेल बनौलन रिकॉर्ड 104 रन। यूरो कप में जर्मनी पुर्तगाल के 4-2 से हरौलक। पुर्तगाल के डिफेंडर्स रुबेन डियास और राफेल गुरेरी दागलन आत्मघाती गोल। कोपा कप में अर्जेंटीना उरेग्वे के 1-0 से हरेलक त उन्हें चिल्ली भी बोलीविया के 1-0 से हरैलक। जहाँ तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, आज भी बिहार में पानी बरस सके है, नदी सब उफान पर है। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 5 बेर नीमन से हाथ साबुन से धोते। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।